चले तू ही पल्ले उदा कल्ले गल सरी बैठी हुई किसे नार दिया बात सीधी जल नहीं पावे मारे बंदे यारा और जहां लिखिया ते पैसे दी कमाई बड़ी मोटी लिखिया कदे कदे मिलने नु आ जिया ਮੈਂ ਕੀ ਦੇਖੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਸੋਹਣੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ ਬੰਦੇ ਦੀ ਉਹਦੇ ਵੱਲ ਨਿਗਾਹ ਜਲਦੀ ਹੀ ਜਾਂਦੀ ਹੈ।